पाछन पोया हला थी मां। भला अज एतरी मिलण में जल्दबाजी छो? लगे तो फैसलो करे वरतो आहे मुके हासिल करण जो। इस अर्शिला मां तुझो इंतजार कंदुस। भला सैफी खैर ता है? कदे तो मुखा परे भजंदो आई, अज वरी मुझी जरूरत पेश पई थी। भला तंज करण लाजमी है छा? ना ना मां तो सिर्फ पुछा पई, सरकार जी बदी बानी आया, बस हाणे हाजिर थिया थी। अर्शिला तोखे असांजी इज्जत जो को ख्याल कोने? को हया शर्म भी थींदो आहे? छो हिक शादीशुदा मर्द जे पोयां पई आहीं? इहो भी तो सच आहे न त तू हमेशा मुखे इंतजार ही करायो आहे। मूं हमेशा तुझे इंतजार में पंहिंजो पाण खे साड़ियो आहे जहांगीर। ऐं तू आई त हिकिड़ी कॉल करे एक्सक्यूज करे ऐं बिज़नेस जो बहानो कंदो आई। सुमल पंहिंजो रस्तो वठी चुकी आहे, हाणे हू मोटण जी न कंदी। तोखे इहो समझण घुर्जे। पर संदस ख़त में सिधो सो यो इशारो आहे त मुखा सिवा वो कुछ भी ना है। इहो तुंहिंजूं हरूभरू जूं इंतज़ारियूं आहिनि, इन में दर्द खां सवाइ तोखे कुझु न मिलंदो। अॼु मूं मासी सुरैया खे घुरायो आहे अर्शिला जे रिश्ते कराइण जे लाइ। तव्हां अर्शिला सां ॻाल्हाए छॾियो, मूं त उन ॾींहुं वांगुरु असांजो नक वढाए छॾे। हा राति ॻाल्हायां सां, पर तो ॾिठो त माहौल कहिड़ो बणिजी वियो। उथे निंड मां त ॻाल्हायांसि थो। ईअं छो नथो चवीं त तूं उन बेवफ़ा ऐं बददियानत जे ॼार मां निकिर नथो चाहीं? प्लीज अर्शी तू सुमल लाए एड़ी राय नथी ॾेई सघे। मां हरगिज़ बर्दाश्त न कंदुसि इहा। पोइ पयो सूर सौ, छो अची मुंहिंजे कुल्हे जो सहारो तो वठी? ड्रामा सीरियल पाछन पोयां जा तमाम एपिसोड्स ॾिसो HD क्वालिटी में। विजिट करियो असांजो YouTube चैनल सिन TV HD ड्रामा।